ये जिंदगी तबाह कर देथे साहब। रावण देखिस सीता ला, नजर खराब हो गे, ओखर बाद ओखर मन खराब हो गे, ओखर बाद ओखर विचार खराब हो गे, ओखर बाद ओखर व्यवहार खराब हो गे, अउ ओखर बाद रावण के बिंदरा विनाश हो गे। अपजस के रस्ता म रेंगिस। अउ जेखर नजर खराब हो गे, भगवान कसम, ओखर नाश होवब म कोई टाइम नहीं हे। हाँ, अपजस के रस्ता म रेंगिस, अउ जस के रस्ता म कोन रेंगिस? बलि ह महादानी कहागे, वामन के दिन पावन पागे, वाल्मीकि रामायण लिख दिस लेके उल्टा नाम। तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान। जय हो। सत के रसता म तन दुख पाही, अंतस तोर जुड़ाही। अंतस तोरे जुड़ाही, अंतस तोरे जुड़ाही। नाम अमर तोर जग म होही, राम तोला सहिराही। राम तोला सहिराही, राम तोला सहिराही। सच्चाई के रस्ता म चलबे, शरीर ले तकलीफ मिलही, लेकिन अंतरात्मा शांति मिलही। चलो, कखरो बर कुछ तो अच्छा काम करेंव, जीते जी, जीते जी। मरे के बाद काखर आत्मा शांति मिलथे, कोई नहीं जाने बेटा, जीते जी मिलना चाहिए। वो ढोंग ए, भगवान कसम, ये दुनिया के चरित्र ए। कोनो मरथे ना, कोनो मरथे, त तरिया नहा के आथे, ओखरे अंगना म खड़ा होथे, कहिथे, बड़े दुख के साथ कहना पड़त हे कि फलाना ढेकाना जइसे जइसे होइसे मर गे, ओखर आत्मा के शांति के लिए 2 महीना मौन रखे जाए। तोर चुप रहे से का मोर आत्मा शांति मिल जाही? सुरता कर, कतका फोर फोर के गारी दे रहे हस, अउ आज चुप हस, आजो गारी दे। अच्छा काम कर, निश्चित ही अंतरात्मा शांति मिलही। अच्छा बता बेटा, दुनिया में सबसे बड़े कोन हे? श्रद्धा स्टूडियो कैमरा मोर तरफ हे, वो तरफ नहीं हे। डरे वाले कोई बात नहीं। दुनिया में सबसे बड़े कोन हे? भगवान, भगवान, पक्का? पार्टी थोड़े बदलबे। नहीं, आजकल पार्टी बदले के समय आ गे ना। भगवान बड़े बेटा, ये निश्चित हे, भगवान बड़े हे, तहूँ मानथस बड़े हे, महूँ मानथंव बड़े हे, लेकिन भगवान कसम, आज के आदमी भगवान ला बड़े नहीं माने। कोई डर नहीं हे साहब, कोई भय नहीं हे। ओकर उदाहरण, कोई मॉल में जाना, कोई बड़े दुकान में जाना, कोई दफ्तर में जाना, कोई बड़े आदमी के घर में जाना, दीवाल में लिखा रहिथे, सावधान, आप सीसीटीवी कैमरे की निगरानी में हैं। जहां ओला लिखाय देखबे, आदमी जीव जइसे तइसे करथे। तार ददा कहीं नहीं छुअन, कैमरा में दिख जही, तहन मार पर जही। अच्छा, वो आदमी के बनाय कैमरा ल अतका डर। अगर भगवान ला आज के आदमी डरतिस, त शिव मंदिर म प्लेन के ढक्कन ला नहीं खोलतिस। मैं देखेंव अपन आंखी म, आप अन्यथा मत लेना, जइसे मोला नजदीक म जात देखिस, वो आदमी चुप धर के रेंग दिस। ततका जो लगिस कि मैं भगवान से भी बड़े हूं। ये दुनिया हे बाबू, यहां कुछ भी हो सकत हे। आदमी के बनाय कैमरा से नहीं डरना हे, ओखर बनाय कैमरा से डर। ओखर बनाय कैमरा यत्र तत्र सर्वत्र चारों तरफ व्याप्त हे साहब। दिन के सूरज बन के चमकत हे, रात के चंदा बन के चमकत हे, ओखर कैमरा ल डरा। सीसीटीवी कैमरा बनाय के कोई जरूरत नहीं हे। हाँ, अपजस के रस्ता म रेंगबे त, अउ जस के रस्ता म रेंगबे त। झूठ कपट मा जीव तोर कांपही, धरती डोलही काल ह हंसही, बिलई के डर मा मुसवा भागे, बचा के अपन परान। तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान, तोर भला करे भगवान। जस अपजस दू ठन रसता हे, कोन महंगा अउ कोन सस्ता हे, काला धरबे, काला छोड़बे, सोच ले रे इंसान। तोर भला करे भगवान, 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 तोर भला करे भगवान। बोल सियावर रामचंद्र की जय हो।